Request KPN Chauhan, KPN Chauhan garu to please come forward. जय सेवालाल। थोडा दसक लेट हीच काय मत केलो, आज दसक ट्रॅफिकेम फसगो तो। अत आये जे से मार गोर भाईन, अँड अत वेदिका पर छे जे सेन बाई भियान, सेन मार प्रणामेती राम राम छ, अँड मीडिया मित्रुलेन, आमरे जे से प्रत्येकेन म धन्यवाद केरो छु। आज घण दाडेर पछ अजी एक सिनेमा मीटिंग आपण घाले रे छा, ऊ ज्ञानी बार। डायरेक्टर छ, प्लीज कम। केशुभाई। या गुड। अतरा दाडेर पछ अजी गोर जीवन, सेवादास, अजी आपणा गोर माटी, अजी घण घण सिनेमा छ, उंदुर पछ अजी एक सिनेमा लारो जको आपणो ब्रदर। असे चार सिनेमा होतो आपण घणो घणो आंग चालन एक मळाव छ आणि एक धैर्य छ, से आंग सिनेमा करनू केन गोरमाटीमा करनू, आपण भी कसे न करनू केन वतारे जको आपणो भाईन धन्यवाद छ। आणि मारा राम बाबू भिया आज एवढी जको समाजेन सेवा करतो, अजे कोडी एवढी सिनेमान आपण आंग बढाणो, आपण जातेन भी कसेन सिनेमा रोडीती आपण आंग वातेन क जातेन क सेन जगाणो क जको उद्देश्यमेती आंग लातान हे करो भिया, घणो घणो धन्यवाद छ तोन। असो सेवा करतो हुए भी सिनेमा काढरो छ तो చాలా గొప్ప విషయం छ। अँड ईर लार प्रत्येक काम करमेले जो हरेक बाईन भियान आपणो भिया छ एवढी, प्रेमचंद भिया भी घणा वेला करन ये छ। अँड मोठे मोठे मनक्या छ, सोमलाल भिया छ, हरेक मनक्या आपण वेंकट ओटीडी छ। आता स्पेशल बात आहे जको केन मालम छ जको आपणो भिया काई छ संजीव राठोड जी। आज रिसेंटली ब्लॉकबस्टर हुओ जको सिनेमा आपणा महाराष्ट्रमा, महाराष्ट्र फाइल्स, वो आपण गोरमाटीर एक स्टोरी लेतानी करो छ आपण संजीव राठोड भिया। చాలా చాలా పెద్ద हिट हुओ छ, घणो मोटो हिट हुओ छ। हनुज ई सिनेमा जो महाराष्ट्रमा हिट हुओ छ, हनुज ई आपणो ज्ञानीदार सिनेमा भी हिट होणो कन म सेन कोरलेरो छु। हरेक मनक्या आपण ए सिनेमान सपोर्ट करणो। ज्यादा बात करे टाइम छेई, actually last time आयो छु, काय मत केलो। आता आपण वेंकट ओटीडी भिया, प्लीज, मुणा गाजो भिया, तू 1 करोड, 2 करोड घालतानी ओटीडी काढमेलो छी बंजारामा। असे सिनेमा 10 सिनेमा करतानी तर ओटीडी घाले वास्ते हम से रेडी छा, तम बस एक आंग ले जाणो ओटीडी केतानी हम से ई कररे छा। चलो, अजी काय छे, वो सिनेमा में काय छे स्टोरी काय न, भिक्षु नायक भिया दकारा कोनी आता छे काय को? आय कोनी दिसे। से आतानी सपोर्ट करणो छे सिनेमा ना हो तो दस एक सरे और काय प्रॉब्लम छे को। बट अजे काय का तो last and final बात, ज्यादा बात करे टाइम छे, but every moment A cinema ना आपण टीजरमा दिटो को तो टीजरमा चोगी जू छ। वेगी जू छ। Okay, next time देखाला, भळाना राचा नी, थोडी जामच। ओके, ओके भिया, ज्यादा, ओके, नाइस। ये time, I mean, दिने जेन सेन मा, अतना वेट करे जे सेन, प्रेस मीडियान, हरेक मनक्यान, हरेक वातेन, हरेक जातेन भी ई रेस्पेक्ट देरे जे से मनक्यान म धन्यवाद कर रहे हो। ये अतना टाइम दिने जेन म धन्यवाद करो छु। जय सेवालाल। Thank you. Thank you Chauhan G. తర్వాత మాట్లాడడానికి ఎవరైతే సినిమాతో ట్రావెల్ చేశారో, ఎవరైతే